विश्वास जौन बाटे तू हमरा खातिर क देहलू, जबकि हम तोहार पति भी नहीं खी। हम तो बस पति होखला के तोहार नाटक करतानी। देखी रउआ ई सब मत सोची। वो कहल जाला ना कि जे झूठ से इंसान के भला हो वो झूठ झूठ ना होला। वैसे ही अगर ये नाटक से हमार घर वालन के सुकून मिलेला तो ये नाटक सच्चाई से भी बढ़ के बा। और देखी ना कितना खुश बड़े सब लोग। मेहमान जी जी कल आपके और सिन्हा के देवी माता के मंदिर जाए के बा आशीर्वाद लेवे खातिर। जी रहुआ समझ गई नी ना? जी समझ गई नी। का समझ गई नी? इहे के काल हमके और स्नेहा के देवी माई के मंदिर जाए के बटे दर्शन करे खातिर। ना रहुआ ना समझनी। वो कहा कि पूजा पाठ के बाद बा। पूजा पाठ के खातिर तन और मन शुद्ध होके के चाहिए। जी हम दोनों जनी के तन और मन दोनों शुद्ध बाटे, अशुद्ध नहीं के। ना आप समझ नहीं के पावत। ए बहू तू समझावा ना। हमका समझाई। समझावा। अच्छा आप अच्छा बताई ना। मेहमान जी जी वो कहा ना कि सब्र का फल मीठा होला। रउआ के ना थोड़ा सा सब्र करे के पड़ी। इस सब्र के फल के मतलब हम ना समझनी। रउआ कहल का चाहता है? ए सुनीता तू समझावा ना। हम समझाई। समझावा अरे ना। खुल के समझावा ना जैसे पापा के समझावे लो। चुप। अरे मेहमान जी जी देखी बात ई है ना कि जबले प्रसाद मंदिर में ना जाला ना तन को जूठा ना होके के चाहिए। वैसे ही रउआ दोनों लोग अपना आपके प्रसाद ही समझी और कल तक ओके जूठा होके से बचाई। उम्मीद बा कि हमार बात समझ गई हो कि। अरे का दीदी गोल गोल बतिया रहल बड़ू। जीजा जी आज रात रउआ और दीदी के लॉकडाउन वाला 2 गज के दूरी वाला रूल फॉलो करे के बा। समझ गई नी ना? हम 2 मिनट में समझा दी हनी, है ना जीजा जी? हाँ हो गए जीजा जी सब समझ गए। चला लोग चला चला। देखो बहुत बड़ा काम है। ई का करताड़ू? कुछ ना बस अपना खातिर बिस्तर लगावा तानी। हम सोफा पे सो जातानी, आप बेड पे सो जाई। देखा एक ही दिन में हमरा ऊपर इतना बोझ लाद देबू ना तो हम बर्दाश्त ना कर पाई। पहले ही हमार जूठा खा लेल बड़ो, अब अपन शानदार बेड छोड़ के ए सोफा पर सो जीबू तो हमरा के अच्छा ना लगे। तू यही जसो तो हम सोफा पर सो जाता नहीं। ठीक बा लेकिन हमारे को शर्त बा। ओ का? एक दिन हम बिस्तर पे सो जाई, एक दिन आप सो जाई। ठीक बा जैसन तोहार मर्जी। अब हम बिछा लेता। अच्छा करण जी जी आपके गर्लफ्रेंड के का हाल बा? ठीक बाटे। अपना तरफ से तो हम रोज उनका के मैसेज करत रहे नहीं। कभी कभार भगवान मेहरबान हो ना तो उन्हों का रिप्लाई आ जाला। बढ़िया बा। इली माताजी के चढ़ावल सिंदूर बा। ई पूजा तबे संपूर्ण हुई जब ई सिंदूर अपना हाथे से अपना पत्नी के माथे पे लगाए। एक बार तो हम मांग भरिए चुकल बानी, अब बार बार मांग भरला के का जरूरत बाटे? मेहमान जी ऐसे मत बोली, कुलदेवी बुरा मान जाई।
ई हमनी के कुलदेवी की रीत ह। अरे दादी जी, देवी माई खुदे आके कहले बड़ी का कुल करे खातिर। कैसन बात करत तनी सबे। कौशल, यही मेहमान के सम्मान करे के बात करत रहला तू। जे कुल परिवार के बीच में पलल बढ़ल रहेला वही के न संस्कार और रीति रिवाज का पता रहेला। जेकरे न खानदान का पता न परिवार का पता, वो का जाने रीति रिवाज। मेहमान जी का सोचत बानी? एक सिंदूरी तो लगावे के बना, लगा दी। लगा दी मेहमान जी। मेहमान जी, अरे स्नेहा की टीका लगाई।